एक बार ही हलन। बढ़ी बेचारा काज के कठपुतरी गढ़ के अपना जीवन पाला हलक, घरे घरे अपना बेचा हलक, बाजार में बेचा हलक। एक दिन का कलक कितना सुंदर उ काज के कठपुतरी गढ़ देलक, इतना सुंदर गढ़ देलक और तीन मोहाना पर रख देलक। जे आवे जो ओकर काज के कठपुतरी देखे आए कि वाह का ई कठपुतरी है, सुंदर कितना लग रहा है, बताइए तो तने। वही रास्ता से जाइत हलक बजाज। बजाज कहल कि हाँ इतना सुंदर ही काज के कठपुतरी है, इसका कपड़ा पहना देंगे तो आओ ही सुंदर लगे लगेगा। उसको कपड़ा डाल दिया तन पर, बेचारी खिले लगा कठपुतरी। वही रास्ता से एक अरे गिरी फिर आबी हलन सोनार, कहलन कि हाँ इसको गहना बगैर अधूरा है, गहना पहना देंगे तो आओ इसको खिले लगेगा। गहना वो सोनार पहना दिया सब आ पहना के चल गेलन। ओजे रहलन फिर उतने देरी ने आ गलन के चूल्हार। बेचारी कहलन कि सोलहो श्रृंगार कैले चूड़ी बगैर हाथ एकर अधूरा लगी थे। चूड़ी बेचारी पहना देलक भर भर हाथ चूल्हार आ चूड़ी पहना के साइड में हो गया। फिर इतने देर में आग लेके सिंदूरिया सिंदूर बेचे वाला, तो वो बेचारा कहलक कि सोलहो श्रृंगार तो कैले है आ एकर सिंदूर बगैर सारा श्रृंगार अधूरा है। जब ओकर सिंदूर पर जाए मांगने तो कितना ही सुंदर लगेगा काज के कठपुतरी। वाह काज के कठपुतरी के जब मांगने सिंदूर पर गेल तब वो कही थे कि हम ले जाम, आ वो कही थे कि हम ले जाम, वो कही थे कि हम ले जाम। सोनारवा कहे हम ले, सोनार कही थे कि हम ले जाम, बजाज कही थे कि हम ले जाम, चूल्हार कही थे कि हम ले जाम, सिंदूरिया कही थे कि हम ले जाम। आ बरही तो वो अपना घर के रख ही हलन। तब वो बेचारी वो तो बोला हला काज की कठपुतली थोड़े बोलते। तब शंकर जी आ पार्वती जी कोई लोग से घूम के आबित हलन तो कहलन ना कि चलिए ना देखिए ना थोड़ा सा पतिदेव झगड़ा काहे के लिए हो रहा है। कहलन कि देखिए औरत जात के साथ यही चलते नहीं जाना, तो कहीं भी कुछ होगा तो आप कहेगा कि साथे में चलिए, चलिए ना किस लिए झगड़ रही है, जाके उसको तनी समझा दो, फैसला कर दो। जब शिव गुरु गौरा पार्वती मैया गेलन, कहाँ गेलन, उ चारों झगड़ी थलन जहाँ गेलन, तब का कही थन कि बात क्या है बोलिए, बात क्या है बोलिए। हालांकि देखिए ये काज के कठपुतली बोल नहीं सकती है, तो इसका बदन पर कपड़ा है, सोलहो श्रृंगार है, हाथ में चूड़ी है, मांग में सिंदूर है, इसको ना जान डाल दीजिए, ये जिसके पास कहेगी उसके अपना चल जाएगी। तब शिव गुरु के महिमा जान डाल देलन, काज के कठपुतरी बोले लगलन। तब का कही थन कठपुतरी का कही थन, जेई मोरा देलई जी शिव गुरु, जेई मोरा देलई जी शिव गुरु, अरे बदना ने कपरवा हो, जेई मोरा देलई जी शिव गुरु बदना ने कपरवा हो, वही हाथिन ससुरा जी हमार। आगे क्या है कंचन दीदी? जय मोरा देलई जी शिव गुरु, जय मोरा देलई जी शिव गुरु, अरे मांगिया में सिंदूरवा हो। जय मोरा देलई जी मांगिया में सिंदूरवा हो, वही हाथ न पापी जी हमारन रे, वही हाथ न पापी जी हमारन रे, उनके संगवा जवई ससुरारन रे, उनके संगवा जवई ससुरारन रे। कला की देखिए काज के कछपुत्री अपना कोई भी अपना दान पुण्य किया, बाकी बेचारी धन दौलत कितनों भी दिया, एक सिंदूरिया पर बेचारी चल गया। देखिए जोन अपना सिंदूर दिया वही पति है, उसके संग चल गया। प्रेम से बोलिए श्री गुरु महाराज की जय।